त संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त संगवारी हो, मैं आ गे हूँ एक ठो नया व्लॉग लेके। वीडियो बहुत दिन बाद आही, ये दे कल परसों ले आज बनात हों, त मैं कल ले डालहूँ, मान लो नहीं। संगवारी हो, देखत ह जोरदार पानी गिरने वाला है। वो दे ओ तिले नहीं, कोरबा ती मान लो, ओही तिले पानी आत हे गिरे बर। त गिरतिस त बढ़िया रहिस भाई, खेत मन सुखा गे हे, पानी वानी नहीं भरे हे। संगवारी हो, पानी गिरे के चालू हो गए, देखत ह, दिखात ह तुमन ला बैक कैमरा ले, बैक कैमरा नहीं, इस कैमरा ले देख लो कि अब जोरदार पानी गिरने वाला है भाई। देखत ह किसना घटा करे तेले, पूरा आत हे पानी, गिरतिस त बढ़े रहिस भाई पानी, पानी अति दिन हो गए गिरत नहीं है नहीं। जोरदार पानी होने वाला है। अब देख, गिरते छई पानी नहीं दिखत का, मोर शर्ट मन में दिखाई देथे, दिखत जात है ना, जोरदार पानी गिरत है। तब तक वीडियो में बने रहा, मैं अउ तुमन ला सीन दिखा जा। इतना बारिश होत हे संगवारी हो, देखत हे, इतना बारिश में मैं आप तुमन बर वीडियो बनात हूँ। ये कुआं, हमार कुआं दिखत हे, कुआं वहाँ भर गए भाई, बहुत भर गए हे, जामा पेड़ है। अउ देखत ह, इतना घटा करे हे, तभो ले मैं तुमन बर वीडियो बनात हूँ, लेकिन तुमन लाइक स्वाइक करबे नहीं करा यार। देखत ह, कितने पानी गिरत हे संगवारी हो, पूरा पानी के देखे ना, का बताऊँ। संगवारी हो, त संगवारी हो, पानी तो बंद हो गए, लेकिन गिरत हे ऐसे थोड़ थोड़, ऐसे नहीं है, देखत हे थोड़ थोड़ पानी गिरत हे, लेकिन बहुत गिरिस भाई। आप आधा घंटा गिरिस मान लो, उतने अच्छा बहुत, आधा घंटा में खेत खार भर जाथे ना, आधा घंटा बहुत कुछ रहथे, लेकिन आधे घंटा के पानी है बहुत तैयार। अब आधे घंटा गिर दिस तब नहीं। त अब तुमन तो बताओ संगवारी हो, का हाल चाल है खेती किसानी के? हमर तो अभी निंदई चलत हे, बियासी चलत हे, कलेच परसों पानी गिरिस हे त अब दे बियासी चालू होही। हमरो भाई एक दो ठी खेत नहीं होय, का करे नहीं, गरीब आदमी, कमाबो तब तो खाबो नहीं। त संगवारी हो, वीडियो बना नहीं पात रहेन, काबर कि घर के हालत ठीक नहीं रहिस, महूँ यार तबीयत खराब हो गई रहिस, तेकर ले वीडियो तो नहीं बनात रहेन, बहुत दिन हो गए। लेकिन अब वीडियो आज ही कंटिन्यू आही वीडियो ला, इसे शॉर्ट वीडियो तो रोज डालता हूँ, लेकिन आप मन भाई देख भी नहीं करा, त दिल से बुरा लगता है भाई। त वीडियो ला देखे करा, शॉर्ट वीडियो ला, और लाइक शेयर कर दे करा, और जे मन चैनल में नए हो तो मन सब्सक्राइब कर दिहे। और